इतना सिगर सिगर हटे कोई ना रहेला तो का से हम एकरे से बोल बतिया के अपन टाइम पास करला। तारा रोटी डाल रहनी खाए के ना रहल हटे। जान तनी की रोटी सुखा गरला ऐसे ही ना खा यो सोचला कि नरम नरम चीज मिली त हम खाई पगला के भेने है ना ओई छुगी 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 है ना का आजा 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 का रे नतिया के बेटा का चिल्ला तल दूर ये भले नतियन के लाज ना लाला तंच के दूर ये बैठ के झागे न सकेन का लगला के उन घर के माई माई नहीं खे बोल देले आदमी कहेन कि हमार लगवा के हमार मर्दा के बोलतिया आ अपन गलती कोई ना कहला हम अपन घर आंगन में बटन केन का ओने चुमक मांगे ना सा हमारा ले नतियन के बेटा कोई बेटा दिन जहर के मतलब बड़ी तरह से कुछ काज दे भेन जाना कि देखिए ना हम एकरा संगे बोला तनी बच कही का ऐसा ना कुल में कोई धुना जाला त पिटा जाला देखा तो कि ना चपला बा है कौन हमार के बाटे रतिया के बेटा रुक इस तरह बतलाओ तनी हम करे नहीं तो लाज नहीं खिला हमार दूर ले पन छाका तारे आए हमर मर्द की तब बतलाओ तनी करा के नती कहीं के घर माई बहन नहीं के घर घरवा में हम तोरे खुले पड़े त आओ तो गाला कहीं का हाय देख रतन जी गांव का रहे जानी ऐसा ना कोई आदमी पकड़ा ले तो कहीं धुंधर आदमी तो कहना कि मेरा ना है सर ये तो होसा नहीं है हम अपना अगर हम बैठल का बानी बढ़िया से इ नतिया के बेटा आके ऐसे ऐसे करता ठीक लगता ठीक एकरा जैसा कोई मर्दे नहीं खे एक दिन के नहीं ना अबे जब सिवान में घास लिए तब पीछे पीछे जाला नतिया अबे जब गोबर फेंके तब पीछे पीछे जाई कर ऐसा ही करता के दिन कैसे हमारा लाते से लाते आ जाला देखिए हम जे बानी आव तन केवड़िया बंद रहले तब नतिया के बेटा खोल खोल के ताके ना सा अरे मैं तोर लाज नहीं के लागत जानता कि ना हवा के देखो तो अच्छा ना उठा ना लाज को पीठिया पे बस तर का चुमार निकल ना तू के बेटा तने कर लाज सर नहीं ना एकदम देख रहा भाई एक दिन के ना रोज रोज की काम करता थे मर हमार घर रात ने घर हम सोचते नहीं छोड़ा मर्द मानुस ले का कहे दिन छाड़ा एगो में के दूगो में लेके लागे लगी आज आवे अपन मर्द से तो पक्का बतलाई एक दिन सहनी 2 दिन 4 दिन 5 दिन 10 दिन देखो तो नहीं करे ये रहन बाटी नतिया के बेटा के आज आवे हमारा मर्द के तब एकरा बतलाव देने नतिया के बेटा भेटा इते छना उठवे लिन करके का नतिया फिर आ गई आज नतिया के बेटा पक्का झाड़ ले मारा आज नतिया पक्का हम है रे अरे बे देखला तू हम के धले 2-4 झाड़ हां भाई जी तो तोरा का धले केहू लोग पहले देख नहीं लेबेला अरे हम जल्दी क्या हम नतिया को संतोषमा बाटे पतर का हुए हटे रोज रोज आके दुआरी पर छेड़ा तटे हमरा के तेरे ध करेल धले 2-4 झाड़ हमारे के हम जल्दी की हुए हटे ऐसे आपके पिटनी है जान ली एक दिन के ना पहले तोरा देख लेबेला के ह खोल के तो तू बड़ी तो ध कहू कर ले बड़ी हम कर ले जी एक दिन के ना रोज रोज आके हमरा के छेड़ा तटे बतलाई ना अबे घर में आईनी ना इंटियो ना भइला तले ध कहू कि धले झाड़ू ले 2-4 झाड़ू अबे तो बेसी मारा करती ये कहीं कि हम क दिन त संभरियो गइने सोच ली है जा बैठी पहले बतलाई ओकर के समझात कहने कि जी रोज रोज आके सीटी मारत दुआरी पे ले के उए पतर का जन संतोष ना उए जन आप कहने के बड़ा जिगरी दोस्त हटे जिगरी दोस्त त हम का ओकरा के जानतनी को हमरा संग घात करता हम तो गुरे नहीं अबे तनी काम पसे जानता नहीं आप चाहे ना जैसे काम करना आप सोचे ना कि आंगन में बैठ तन हवा हो लागी आके दुआरे के ने सीटी मारला आंख मारला कबो चुम्मा मांगेला तो चुम्मा देला बतलाई तनी यहाँ पे देख एगो करा के उपाय है बा कि केहू तर तू घर में अपन जाल में फंसा के बुला हम अपन घर में बुलाई ओकरा के अरे तो बुलाओ ओकरा बाद ना फिर हम बताओ तनी कहीं बात अब समझते नहीं कि लागत तड़ी करे का ओकरा कौन बुलाई फंसा के या मारो ध्यान दीजिए ओकरा बाद 2 दिन तो सुधरिए जाई ठीक कहनी नतिया जैसे आप जाई ना काम करना जान बताई आ सुनी आप काम करे मत जाई घर में लुकाइल रहो उहे तो कहत नहीं घर में हम लुकाई रहतन आ तू अपन जे करी ते तू कहे आ ओकरा बाद आई बस हमरा कब तू बोल दिए आज केवाड़ी हर ले बंद कर दी है ई ना कि छोड़ दे खुले बस निकल ही जाई ठीक बा चली काल ये काम करबो चली आई घर में आई ठीक है हाजा के टाइम हो गेल बटे देखी लगिए क्या
इंतजार करते रहिए देखो तो कोई देखत नहीं है ना ना कोई नहीं खेले चलो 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 घर में आवा हमार मर्द नहीं खे चल गेल बा काम पर आवा आज आवा न ते तारा खचवाए अरे हे जे बैठा ना हे जे। जान तड़ा तारा के इंतजार करत रहनी हो तू रोज रोज काहे के दूरिया पर झगत रहला त हमार खीस न बढ़त रहला सा झाको तो नहीं तो हमारा पसंद है ना मैडम हाँ तो हम तारा के पसंद करना बाकी तू दूरिया पर झगत रहला ऐसे खीस बढ़त रहला तारा के डांट देत रहनी हो घर में तू काहे ना देला हमर मर्द चल जाना काम पर कैसे दी तहारी इजाजत मिली तभी ना इजाजत के का देत माने दूरिया पे आके झाकेला त तारा के करे दूरिया पे जाके घरवा में आइते त कोनो बातो रहल बाटे कोई थोड़ी ना बाटे न सास वाला ससुर बाटे मर्द बाटे त हमार कामे करे चल जाला आ जाइल बनी ना हाँ ठीक कर रहा जाइल वाला का स्वागत करी तारा खातिर अब का स्वागत का बढ़िया से स्वागत करा पानी लेके आई हाँ, कहाँ? तारा के तो छेना के मिठाई में राती के जाके बाजार में धैले रहनी है अच्छा रुक जा लेके आओ तनी हमने क्या हो जल्दी लेके आई बोला तने बोला के सुन रे बच्ची तनी लेके आइए पानिया तारा ये स्वागत बा अरे वो दीदी के लड़की के एगो रखी ना हम अच्छा ठीक हाँ है बोला के रोज रोज आई है कौन है देख ली है ये है करे कहाँ रे करे का रोज झांकत रहे का रोज झांकत रहे इन्नो जी का बेटा रोज रोज कहां से झकबे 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 अरे रोज रोज नके हीरो हीरो मारे करना के मुंह कुल फूट जा दो गला कही के अरे ना चपला से भी मार के है आज के ना नहीं बे ना ना नहीं बे नहीं बे ना पहले तो तोड़ दे मत मत चल उठ बैठ कर 45 साल उठ बैठ कर उठ बैठ कर हरामी कहीं क्या जल्दी अरे ना रह उठ रादी कर रोज छेड़ करत रहला ना ना अब ना अब ना चल मन तो करता कि मार दे मुंह अब ना माफ कर भाग भाग के तारा के माफ करी दो गला कही के अब